डॉक्टर साहेब, ए डॉक्टर साहेब। अरे, का हो गे वो मैडम? का तकलीफ हे तोला? मोला कुछु तकलीफ वकलीफ नइ हे, तकलीफ मोर पति देव ला हे। का कर देस ते मोर पति के साथ? आई, का हो गे वो तोर पति देव ला? बने साफ साफ गोठिया। का हो गे? ओ दिन तुमन ह मोर पति ला जबरन धर के करौंदा के टीका लगा देव, तब ले कोंदा हो गे हे। कुछु गोठियावत बतावत नइ हे, बस आ बा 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 करत हे। अरे, ये का अलकरहा साइड इफेक्ट बतावत हस वो? अइसे तो होइच नइ सके। मोर वैक्सीन ह 100% कारगर हे। अमेरिका वाले मन घलो अइसन वैक्सीन नइ बना सके। त का मैं लबारी मारत हों? मोर पति ला धर के ला हों, तिही देख ले। अच्छा, तैं एला कुछ बोले बर का? ए जी, ले तो डॉक्टर साहब ला कुछ बोल के बता। हट, भाइयो। अरे, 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 ए का अलकरहा गारी बकत हे वो? अरे, गारी नइ बकत हे गा, कहाथे मोला मारो कहिके। अच्छा, अइसे का? फेर बहिन जी, एकर बोले के अंदाज से तो कुछ अउ लागत रहिस। अब तोला जइसने समझना हे, तइसने समझ ले। अरे, अरे बहिन जी, घुसियावत काबर हस वो? तोला त बने खुश होना चाहिए, मैं हा तोर पति ला कोंदा कर देंव, अब तोर से जबान नी लड़ा पाही, घर में बने शांति रही। वाह, भौजी के बोलती बंद रहतिस त ज्यादा शांति रहतिस। का कहे रे चपड़गंजू, तोर मुहूं ला सील के रख, नी त ठीक नइ होही, बता देथों मैं हा। अरे, अरे बहिन जी, घुसिया झनी वो, मैं अभी कर देथों टेस्ट तोर पति के। त कर ना त जल्दी, अब तोला का परघाय लागही। ए भैया, इहाँ आके बइठ तो एक कनिक। चल तोर मुहूं ला खोल एक कनिक, बोल आ, आ। हाँ, हाँ, बने हे, बने हे। अब बोल ऊ, ऊ। एक घाव अउ बोलो, ऊ, ऊ। फेर से बोलो, ऊ। जोर से बोलो, जय माता दी। आह, देखे, देखे, कइसे बोलथे? देखे बहिन जी, मैं कहत रहेंव ना, मोर वैक्सीन में कुछु गड़बड़ी नइ हे। अच्छा जी, तेह नौटंकी करत रहे कोंदा होय के? अरे त अउ का करतेंव, जब देख तब झगड़ा मताय रथस, अपनेच बोलत रथस, मोला कुछु बोले बर नी देस। जब देख तब 10 ठंग सवाल पूछत रथस, कहाँ गे रहे, कब आबे, कब खाबे, ए कब करबे, ओ कब करबे, दिमाग खराब कर देथस। अरे मोला तो समझ नी आय, करों तो करों का, बोलों तो बोलों का। अरे वाह बहिन जी वाह, तोर तो कहर छाय रथे वो घर में। अच्छा, मेंह चिल्लाथों, मेंह तोला बोले बर नी देंव, हई? चल ते आज घर में, आज तो तोला बताथों। अरे बहिन जी, घर बाद में जात रहिबे वो, अभी इहाँ आगे हस त एक कनी करौंदा के वैक्सीन लगवा ले। अरे नहीं, नहीं डॉक्टर साहब, मोला सूजी से अब्बड़ डर लागथे, मैं नी लगवाऊं। अरे लगवा ले वो, एक कनी चांटी चाबे असन भर लागही चुटुक ले। नहीं दद्दा, अब्बड़ पिराथे, मैं नी लगवात रहंव। अरे लगवाबे कइसे नहीं, मोला पीरा दे के खुद बुचकना चाहत हस। डॉक्टर साहब, ते सूजी म दवाई भर, मैं एकर हाथ गोड़ ला धर के रखथों। हाय दाई।